है। देख, तोर दीदी चुपचाप चल दिस ना, वो मोर फुल कंट्रोल में हवय वो हा। ए देख, दीदी के चप्पल हा। टूरी नहीं बना देतेस मोला। अब तो ठीक है ना? चल भाटो, दिन भर के काम के थकान है, इही म आराम मिलथे। आज बिना चखना पानी पीबो। ले बना लिटिल लिटिल पैग। अउ भाटो, ते दिन भर घर में रहिथस, तो दिन कैसे बीतथे? वइसने, जैसे कुकुर मन के बीतथे। एक बात बताऊं तोला? हाँ, बता ना भाटो। तोर दीदी ह मोर ना, हाँ, अजमात गे। तहन? तहन का? ते तो जानथस, तोर दीदी देवी दुर्गा हे, कुरथा कस कांच दिस मोला। हाँ। परे रहे एक कोंटा म, हरिया असन। तो ते दीदी ला कंट्रोल में रखे कर, नहीं तो एक दिन ना काली माता बन के तोला कुरता कस फाड़ दिही। अरे वो मोर फुल कंट्रोल में है, अब कुछु नहीं कर सके मोर। हाँ, मैं नहीं मानंव। नहीं मानस? हाँ। हाँ तो चल, मैं देखाथंव तोर दीदी ल कैसे कंट्रोल करथंव तेला। चल ता। जानिए, ए जानिए। का होगे? हे प्रभु। अरे वो कहाँ रे, मोर चप्पल कहाँ है? पहने तो हस। ये टूरा चप्पल कहाँ है? पहने टूरा मने देख। तोर चप्पल कहाँ है? देख, तोर दीदी चुपचाप चल दिस ना, वो मोर फुल कंट्रोल में हवय वो हा। ए देख, दीदी के चप्पल हा। मैं कहूँ अपन कंट्रोल खोहूँ ना, तो तुमन दोनों कोई डंगनी में लटके फिरहू। ये घर में कोनो इज्जते नहीं है मोर। लड़का होके बर्तन मांजे ल पड़त हे। अपन काम ला खुद नहीं करती। का बोलस रे? सही तो बोलत हंव, मैं लड़का होके बर्तन मांजत हंव, तोला एक कनिक लाज शरम नहीं लगे? हैं? मोला बर्तन मंजवात हस ते हा। का लाज शरम रे? खाए बर तो नहीं कहस, लड़का हो काबर खाथंव कहिके। त एके दरी टूरी नहीं बना देतेस मोला। अब तो ठीक है ना? ले बने मांज के रख, मैं आवत हंव। बने मांजना हो मोर सारी। फड्डू नहीं तो। वो वहा भाटो के दरी टूरी है, समझ ले। अउ रखते हैं। अरे बने बल लगा के अइठ ना रे। अइठत हंव ना वो, अउ कतेक अइठंव मैं हा? हाथ तो घलो पिराय ल धर लिस, पिरा घलो जाही हा। नहीं चिराना रे, ते बने अइठ। ए ले, ए ले। हाँ चल अब खींच, अउ खींच, अउ खींच, अब बने खींच ना रे। मारंव ना, एक के फट में लगवा लहू के। दीदी, तोला याद हे वो, मैं बचपन में तोर कर अब्बड़ शैतानी करत रहेंव, त ते मोला मारत रहे हस। हाँ, वो टाइम के बाते अलग रहिस रे। वो टाइम तो छोटे लइका रहेस ना। त अब तो बड़े हो गे हंव, मोला मारे काबर हस? मोला खोरवा करके रख देस। रोगहा लइका सन हरकत करबे त तोला मारहूं नहीं का, तोर आरती उतारहूं। ते बेचारा ला ते काबर मार देस वो? काबर नहीं मारहूं? एक करा 10 रुपया वाला साबुन मंगाए हंव, त 5 रुपया वाला साबुन धर के आए, अउ 5 के कुरकुरा खा दिस। एक बार अउ कुर्सा ले ला। भाग रे दादा, गोड़ ला तोड़ डरिस, अब हाथों तोड़ डरही तइसे लागथे। जात हंव मैं अपन मइके, अपन भाई संग नहीं रहंव मैं इहाँ। का कहे? मैं अपन मइके जात हंव, रांध के खाबे अकेला। जबान लड़ा कर, भाटो, सोच लेबे भाटो, अगर ते दीदी ऊपर हाथ उठाए त ठीक नहीं बनही। हाँ त का कर लेबे बे? आय कि बतात हंव का करहूं तेला। चल साले, तोर हेबिल निकालत हंव मैं। चल। चल। ले भाटो। अरे दादा रे, ले सारा। हाँ दादा, मोर सेती मारी पीटा होथे, छोड़वा दे, सनी तरहन हो जाही। ले सारा। ले भाटो। ले सारा। अरे दादा रे। ले भाटो। ले सारा। ये क्या हो गया? दीदी। काय रे? वो दीदी, मोर गोड़ फिसल गे रिहिस वो। त देख दाख के रेंगे कर ना रे, कहूँ हाथ गोड़ लाग जतिस त। हाँ, नइ लागे हवय। अब देख दाख के चलहूँ। हेलो टिकेश, आज मोर तरफ से पार्टी हे। हेलो दुकान वाले भैया, तोर उधारी बचे ना, आज आवत हँव तोला दे बर। अच्छा। ठीक है। सब फाइन यार। अरे, वो 500 नोट कहाँ गए? जानी, मोर 500 फटे वाला नोट ला देखे हस का वो? नहीं जी, मैं तो नहीं देखे हँव। काबर? अरे, ओमा लॉटरी नंबर लिखे हे, 10,000 फंसे। कति के साले मिलत नहीं है। इधर 10,000 ला नाली में फेंक परे।